बजट 2026, का सस्ता, का महंगा। जय जोहार संगवारी हो, आज दिल्ली ले बजट आ गे हे। निर्मला दाई ह पिटारा खोल दिस हे। अब देखबो हमर छत्तीसगढ़ बर का सस्ता होइस अउ का महंगा। जेकर हाथ म लाठी, ओकरे भैंस वाला बात नइ हे। सब्बो बर कुछ न कुछ हे। सबले बड़े खबर, अब स्कूल कॉलेज म कंटेंट क्रिएटर लैब खुलही। मतलब अब हमर टूरा टूरी मन ल घलो यूट्यूब अउ गेमिंग म झंडा गाड़ही। सरकार ह कहिथे, पढ़बे लिखबे त बनबे नवाब। अब रील बना के घलो बनबो नवाब। हमर छत्तीसगढ़ तो खनिज के भंडार आय। सरकार ह खनिज कॉरिडोर बनाए के घोषणा करे हे। अब खदान ले अउ कमाई होही अउ राज्य म पइसा के अइसे बाढ़ आही कि हाथी के पाँव म सबके पाँव समा जाही। कान खोल के सुन लो, कैंसर अउ शुगर के दवाई सस्ता हो गे हे, मोबाइल घलो सस्ता होही। अउ अउते पउते झन घूमो, दारू तंबाकू मन ल महंगा कर दिस हे। त अब थोर के खाए बने पचाए वाला काम करो, नशा छोड़ो। त संगवारी हो, बजट ह तो सोना में सुहागा बरोबर लागे हे, बस अमल आए के देरी हे। आप मन ला बजट कइसे लगिस, नीचे कमेंट में बताओ अउ छत्तीसगढ़ के ऐसे ही खबर बर जुड़े रहो मोर छत्तीसगढ़ न्यूज के साथ। जय छत्तीसगढ़।